धर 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 एकदम फार एकदम छोड़े के नहीं खे शॉट के। और पूरा एकदम हमनी के आज मिलत तनी जा होली के दिन में। तो कैसन बानी जा रहो लोगन और कमेंट करके बताइब जा रहो लोगन। तो अभी आज जौन बाटे हम बानी अपन गांव में और गांव में अपन होली मनावत तनी। तो सोचनी है कि रहो लोगन के दिखाइए दे जौन होली मनता। तो पूरा एकदम ये सब संगतिया दोस्त यार सब यही में बाटे। तो हमनी के पूरा गांव जवार में एकदम संगतिया सब जितना बाना और भतीजा उतीजा सब बाना ही में। तो हमनी के एकदम सबके आज बाटे होली। तो रनी है गांव में। तो सोचनी कि एकदम आज गाँव से जुड़ल एगो वीडियो बना के डाल दी यानी ब्लॉग बना के डाल दे। तो ये हमारे चेहरा पर देखी रो लोगिन काल लाग गइल और उ लगावत न जौन लगावत न वो बाना सार हमार ना उ बैठल बाना उनकर सार बाना। तो अभी देखावत तनी पूरा वीडियो देखब जा रहो लोगन और लास्ट तक देखब जा काहे कि वीडियो थोड़ा लंबा होई। और जब तक देखावत तनी हमारे चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कमेंट लाइक और शेयर पूरा एकदम कर दिया जाए भाई लोग। तो अभी हमनी के बानी जा गाँव में होली खेलत और होली खेलत तनी जा। और पूरा जौन बाटे टी शर्ट शर्ट एकदम बाटे केहू बाँह में लटकैले बा केहू कमर में बांधले बा केहू मुड़ी में लटकैले बा। तो इनकर शर्ट गोइल फाट काहे कि अभी एकदम पूरा एकदम जितना ही लौकता नहीं जा हमनी का एकदम सब कर केहू नहीं के पहनले और सब कर एकदम फाड़ देल गोइल बाटे शर्ट। काहे कि आज बाटे होली और होली के दिन एकदम केहू ना बची। होली के दिन रंगा जाई सब शर्ट निकाल के। तो हमनी के अभी जिले शुरुआत होइल बाटे और लमसम ज़्यादा देर ना खेले के। तो तंचिए देरी खेले के लेकिन थोड़ा एकदम खेले के तो अलगे अथू में खेले के हमनी के। तो आज के जौन बाटे होली बहुत ही एकदम यादगार बन रही और बहुत ही एकदम यादगार रही। तो अब एजी इहो पे पकड़ा गुल बाना। तो इनकरो तो एकदम टी शर्ट फाड़िए देवे के बा काहे कि छोड़े के हइए नहीं के। अब जैसे फाटा था वैसे फाड़ देवे के बाटे और जैसे एकदम फाटे वैसे फाड़ देवे के बा। तो सब एकदम लाग गुल बाटे इनकरा पर। तो सब कोई एकदम लागल बाटे और हमहू एकदम पकड़ ले बानी और चारों ओर ले एकदम घिचा घिची हो रहा बा लेकिन फिर भी नहीं के फाटत। तो एक और अलग से दूसर उपाय करे के पड़ी। तो दूसर उपाय भी अब करे के। तो अभी तो हमने के जी अब देखत नहीं जैसे फाटता इनकर एकदम टी शर्ट फाड़िए देवे के बाटे छोड़े के हइए नहीं के। तो अब लागत फाट जाई काहे कि पूरा एकदम हो गुल बाटे और तनी ज़्यादा टी शर्ट वो मजबूते रहल मजबूत का उ बढ़त रहल एक चलते उ फाटत ना रहल। तो अब ये टी शर्ट जौन बाटे फाट जाए और ये हो गइल इनकर पूरा। तो टी शर्ट गोइल फाट और गंजियो एकदम फाड़िए देवे के बाटे काहे कि सब कोई एकदम मिल के एकदम फाड़ते बाटे। और जे संग में बाटे एकदम पूरा ओकर तो हाल उहे बाटे काहे कि पूरा एकदम नीचे खाली पैंट सब पहनले बाटे और ऊपर तक सब कोई के एकदम फाटिए गुल बाटे। केहू मुड़ी में लटकैले बा केहू बाँह में लटकैले बाटे। तो होली के दिन एकदम पूरा एकदम बाटे जौन आज एकदम केहू के नहीं के छोड़े के दोस्त यार संगतिया एकदम सब मित्र तो केहू ना रही बाकी। और आज बाटे होली और होली के दिन एकदम पूरा रंगा रंग हुई कार्यक्रम। यानी कार्यक्रम का मतलब बाटे कि ये गांव में आए रहनी है। तो सोचनी कि एकदम गांव में आज होली एकदम होई एकदम धाकड़ होली हुई। तो धाकड़ होली के मतलब ये बाटे कि एकदम टी शर्ट फाड़ दो शर्ट फाड़ दो और होली बाटे। तो सब एकदम पूरा बाटे रंग में रंगाइल और टी शर्ट फराइल रंग में रंगाइल टी शर्ट फराइल और गली में रखल बा बाल्टी में रंग। तब आगे देखा तनी जाए अब ऊपर छत पर तो बेगे के बाद छत पर तो जेबे ना करी तो फीका पड़ जाए रंग। तो अब हमने के आगे और चले के जिले तो छोड़ के तब जी बैठे वाली भौजाई और इनकरे पर डलाई ललका पियर का। तो ओकर बाद ही आगे बढ़े के हमने का तो सब एकदम पकड़ के एकदम डाल रहल बा और हम आगो निहेने। तो सोचनी कि एकदम दिखाइए दे तो पूरा एकदम चेहरों का तो उहे हाल बा देखते बानी रउआ लोगन। और उ बाल्टी का रंग जौन बाटे पूरा हो गइल बा खाली और फिर से घोराई
तो ओकर बाद ही फिर से रंग डलाई। तो वही तरह चले के तो अगर जो बेटा जी हन तो जो फिर से रंग डलाइए जाए। लेकिन अब देखा तो नहीं जाते जिले अभी रंग उंग घोरे के हमने के तब ओकर बाद ही आगे चले के तो सब कर एकदम बाटे उहे हाल जौन बाटे हमार हाल सब कर फरा गोल बा टी शर्ट काहे कि हमरो फराई रहला टी शर्ट। तो यही के चलते सब कर एकदम फाड़ देवे के बाटे कोई को छोड़े के नहीं खे दोस्त यार संगतिया मित्र। और एजी अभी पकड़ा गोल बाटे इहो बहुत ज़्यादा देर ले भागते रहना तो इहे फेंका तो ऐसा ही रंग। और अब देखा तनी जा अब आगे इनकर तो एकदम पूरा एकदम रंग ये देवे के बाटे मुंह एकदम छोड़े के आइए नहीं खे। अब जैसे भी अथोक करे के बाद लेकिन एकदम छोड़े के नहीं खे एकदम रंग घोर लेवे के हाथ में ओकर बाद ही क्या कि कबे ले भागत रहना है ओकर चलते हमने के पकड़ के एकदम जबरदस्ती लगा के एकदम अभी हो गए संग के। तो अब जितना देर हमने के ने रहे के घूमे के ओकर उतना देर ही संगे रही। तब एजी ले हमने के आगे चलत नहीं जा और आगे एजी आगो नहीं जा और पूरा जौन बाटे फरागुल बाटे टी शर्ट है शर्ट है पूरा एकदम फरागुल बा होली के दिन। और होली के दिन एकदम चलत नहीं जा आगे देखा तनी जा एक आधो को भौजाई भेटाली जा कि ना। तो देखे के अब आगे चलत नहीं जा हमने का तो पूरा बाल्टी उल्टी ले ओके एकदम चल रही है जा। और चेहरा का तो एकदम हम देखा तनी करियावा रंग लगा के तो उहे हाल गुल बा और ई भेटा गोली। तो फिर से अब बुझी एकदम छोड़े के नहीं खे केहू के नहीं खे छोड़े के दोस्त यार संगतिया भौजाई लोग इनके। तो अभी तक पूरा एकदम देखा लगली पाछे से गोबरे या माटी फेंके तो भागत नहीं हमने का आगे चल के उन्हें देखे के तो एजी अब फाड़ देवे के बाद टी शर्ट काहे कि इहो कबे ले एकदम भागत रह ना कि पकड़ाइब ना लेकिन पकड़ा गो ना तो इनकर बचबो ना करी टी शर्ट एक टी शर्ट ना बची इनकर। तो अब यही तरह पूरा हाल बा उ तो हाथे में लटका ले ना और हमने का तो एजी अब मुड़ी में उलटकल बा तो हमारो ये तरह लपटले बानी। और ये पूरा एकदम जौन बाटे हो गल बाटे मनल होली। और एजो तो एकदम फारा फरवल तो होइए गुल बा काहे कि बाटे होली बुरा ना माना हुए होली एकदम होली के दिन एकदम बुरे कोई ना मानी कहें कि आज खेले के बा होली। और ये एकदम फाड़ के एकदम इनके तो एकदम सील्डे मिलल बा लागता लेकिन और सोचा था ना फाड़िए दही तो फाटे तो फाड़िए दीहन यार कोई के छोड़े के नहीं खे एकदम होली में होली एकदम खेलो एकदम टी शर्ट वो रहना बचले उनको नहीं के छोड़े के तो पूरा एकदम गर्दा कर देवे के भाई ई होली में। तो ये होली के लेके एकदम हमनी के रल है सुबह से कि कैसे मानी होली कैसे मानी लेकिन बढ़िया से बीत गुला होली काहे कि ना कौन झगड़ा झंझट वाला कोनो में सवाल ना रहा। तो होली एकदम बहुत ही बढ़िया बीत गुल बा। तो अब देखा तनी जा आगे का होता तो पूरा सब खड़ा बाटे थोड़ा एक ही डिजाइन में बानी जा और देखा तनी जा के बचल बा। तब जे बचल हुई तब ओकर बाद लगा के अब चले के हमने नहाए धोए के तो ये बचल रहना है इनकर फाटल ना रहा शर्ट तो इनकरो अब फाट जाए शर्ट ओकर बाद ही अब हमने के चले के घर इतने ले अब चले के घर तब इसीलिए अब हमने के मिले के नेक्स्ट वीडियो में। तो चैनल के हमारे ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करेंगे मिलते हैं।